आ जा तावली सी। इतनी तगाजे तै क्यों भाज रही है? काम तो ऊं भी होया पावैगा सारा। हाँ, आई। सामान देख्या कितना था, मेरी इतनी आँख पाटी की पाटी रहगी। माँ, तेरी तो आँख पाटी की पाटी रहगी, मेरा तो इसा जी करै था उड़ै बैठ कर रो लूं। मैं बेरा नी कद बुआ बणूंगी। इसी निर्भाग बहू ल्याई है, कोई उम्मीद कोनी। सही कहवै है बेटी, पर वाही बात है, के करां, किसनै कहवां, एक औलाद, वे कही आएगी बांझ किते की। अर देख, उड़ै ना अपणे जिकरे चाल रहे थे, अक इनकी बहू के बालक ना होते। मन्नै तो नरी शर्म आती, मन्नै मत लेके जाइए माँ आज पाछे किसे के। किसी बात करण लाग रही सै? वा तो किते लेके जाण जोगी सै कोन्या, और तू न्यू कहवै है, मन्नै लेके जाइए। हाँ, तो दुनिया के ताने सुणे जावां इसके मारे। ठीक सै, ले प्रसाद नै धर दे। यो के? सारा काम नुए पड़्या है, तेरी बन्नो नै इबला काम भी ना करया है। जा, देखिए, के करण लाग रही सै। पड़ी होगी आसन पाटी ले, काम के है उसनै? कदे मेरा यो दुखै सै, कदे वो दुखै सै। अरे! अरे राम राम। राम राम भाई। तू कद आया छोरा? इब आया था ताई। सोण लाग रही है पसरी, इब ठा कै आई हूँ। ठीक सै जी, प्रसाद नै तो धर दे भीतर। होगी नींद पूरी? शर्म तो आती ना होगी। कोड बर गए थे हम, तेरे तै झाड़ू भी ना लिकड़ी इब लग। झाड़ू इब काढ दूंगी, मेरा सिर में दर्द हो रहा था, जा मारे लोट गई थी मैं तो। क्यों? अपणे भाइयां नै रोवै थी ताई आड़ै, हैं? एक काम के सै? इसी इसी बहू आ जा ना घर में, नुए मनहूसी छाया करै। सुबेरे झाड़ू लिकड़्या करै, सूरज सर पा ले जब ना लिकड़्या करै, समझ गई? काढ दूंगी। तेरी माँ नै कोई लखण दिया है के नी? ईब काढ देगी या। गू कुत्त्यां का सै, किते लीपण का ना पोतण का। माँ, नू भी क्यों बोलै है? तन्नै बेरा मेरा भाई कोन्या, मेरी माँ के मैं एक जामी थी, अर जामते मेरी माँ मर गई थी। रोणा तो इस बात का सै, अक तेरी माँ नै तू एक जामी, एक और जाम देती तो कम से कम वे नै ब्याह लेते। कित आस उम्मीद हो जाती म्हारे घर की, किमे वंश बेल चाल जाती। माँ, इसके तो रोज के रंड रोणे हैं, क्यों इसकी गेल अपणा भी दिमाग खराब करया करै रोज रोज। खोई जा मेरी आंख्यां आगे तै। इसकै ना तेरे जिसी मनहूस हाथ ना लगाया करै, चाल जा भीतर। शर्म तो आती कोनी। ताई, तू मेरी भाभी पाछै लागी रह सारी हाण। अरे, तू तो बालक सै, तन्नै ना बेरा। ना कहूँ तो के करूँ, मैं भी रोमती कहण लाग रही सूं। छाती में घा कर राखे सै तेरी भाभी नै। ताई, सारी हाण न्यू होया करदी। अपणे भाई की बरात में गया जो तू अड़क सा था, इब तू ए ब्याहण जोगा हो लिया, पर ईके बालक नहीं हो लिए सै। मैं न्यू सोचूं, तेरा ब्याह हुआ जब ईके बालक बरात में जावें। री ताई, को नंगा मौत करवा दे नै। हाँ, करवा द्यूं। मैं कहता राम जी दिखै सै, लटूर हैं ये, क्यूकर काबू में नहीं आमते। चोटी बड़ा होगा क्या इनकी? री ताई, करवा दे, फिर कटवा लेंगे। तेरे नाम के सारे मर गए, बाल कटण आले। बड़ा माथा खाण लाग रहा सै, जाके काम कर ले पहले, मैं भड़क भतेरी हो रही सै। चालूं सूं ताई, तू तो छो मारण लाग जा सारी हाण। अर घणा भाभी का जोड़ मन्नै फाक्या करै, अगले दिन रैपटा मार दिया ना तो जी जागा। ठीक सै ताई। जाती बणै सै काल का रिंगट, यो मन्नै समझावैगा। भाभी, मेरी कॉलेज की पार्टी थी, जब मैं एक फ्रेंड की साड़ी लेकर आई थी, वा कित धर दी? वा तो अलमारी में धर राखी है, मन्नै संभाल के। मन्नै तो किते ना अलमारी में पाई, अर तेरे तै नाटी थी ना, अक उस साड़ी कै हाथ मत लगाइए, क्यों लगाया तन्नै हाथ? तो मैं वड़े तै संगवाऊं थी, इस मारे मन्नै तो धर दी, मैं ठा के सुथरी तरियां धरी रहोगी। तेरे तै ना 10 बार कह रखी है, म्हारी चीजां कै मत हाथ लगाया कर, ना तेरे मेरी समझ में आती, ना माँ की समझ में आती, किसकी समझ में आओगी, नू बता दे। तो के जुल्म हो गया जब ठा के धर राखी, ले ले। जुल्म तो जब भी हो गया था जब इस घर में तू ब्याही आई थी, इब भी कसर रह रही है के कुछ जुल्म होणा है? शर्म तो आती कोनी। मनहूस, इतनी बार कह रखी है, म्हारी चीजां कै मत हाथ लगाया कर। अर वा साड़ी बेरा उसकी भाभी की थी, जब उन्नै नू बेरा लग गया ना साड़ी कै तन्नै हाथ लगाई थी, तो घर आग लगा देंगे वे। सबनै बेरा तू कितनी निर्भाग है। 7 साल हो गए थारे ब्याह नै, नू बता दे हमनै वो सुख कद मिलेगा जब म्हारे घर में भी बालक खेलेंगे। भगवान चाहवै तो इब दे दे, अर भगवान चाहवै तो 10 साल तक भी ना देवै। भगवान तो चाहवै है, तो नू क्यों ना कह देती है कि मेरे में ही कमी है? बेरा ना, म्हारे भी करम फूट रहे थे जो तन्नै इस घर में ब्याह के ल्याए। जब हमनै पहला का नू बेरा होता ना, अक तू इसे दिन दिखाओगी, तो तन्नै ल्यावां ना ए। इससे तो अच्छा म्हारे भाई नै जिंदगी भर कुंवारा ए राख लेते। इसे बोल तो ना बोले, कम से कम तू तो समझ ले, माँ कोन्या समझती तो। क्यों? मैं क्यों समझूं? मतलब मन्ने चाह कोनी बुआ बनण का, जो मैं तेरा दर्द समझ लूं? दर्द तो म्हारा ना समझ रहे यो भगवान। पड़ोस में जितनी बहू आई थी ना, जो तेरे तै बाद में भी आ रही है, उनके भी बालक हो लिए, पर मन्ने नहीं लगता तेरे कुछ होगा। मन्ने तो ऐसा लागे है, माँ तै कह के नै अर मेरे भाई का दोबारा ए ब्याह करवाणा पड़ेगा। ये भी बात क्यों बोलण लाग रही है? दोबारा ब्याह करवाओगी सिर्फ एक बालक खातर? क्यों? बालक खातर ए ब्याह होया करे, इस बात का बेरा होगा ना। जब बालक ए ना होंगे तो म्हारी वंश बेल कित तै चालेगी? अक मेरा भाई जिंदगी भर नुए बैठा रहेगा, हैं? शर्म तो आती कोनी। धो ले इन डोबरियां ने, धो ले, ना तो माँ ने ल्याऊं बुला के, उसके हाथ के लागेंगे ना तेरे दो चार तो ब्याकर लागेगी। और आज तो उस साड़ी का हाथ लगा दिया, अब तो मेरे सामान का हाथ मत लगा दिए। ये टेसवे मेरे आगे मत बावे, मनहूस किते की, दिन रात यो रोना पड़्या रहे जबे तो। रपट खानी जमे है के? हैं? क्यों भाई, मन्ने के कही है? अरे एक बात बता, इस तै 10 बार कह रख्या कि म्हारी चीज का मत हाथ लगाया कर, तो इन्ने मेरी साड़ी ठा के अलमारी में क्यों धरी? मन्ने न्यू बता, या घर में कोनी रहंदी? फिर घर में रह तो म्हारा काम करण की जरूरत ना है और ना म्हारी चीज का हाथ लगाण की जरूरत है। कान लखा, उसने किमे ना कहा है। मन्ने एक बात बता, तू अपनी छाती में मुक्का मार सके, हम ना मारां? हमने तो बालक की जरूरत होगी, अर तन्ने कोनी, तन्ने बाप बनण का शौक कोनी, नू बता दे। छोरी, इतने बड़े बड़े बोल ना बोले, आगे तन्ने जाणा सासरे के, ठीक सै? मेरे बोल बड्डे तो लागेंगे, क्यों तन्ने तो अपनी लुगाई अच्छी लागे है, मैं अर माँ तो तन्ने भूंडे लागां हां। अच्छी बात जो कह द्यां हां। एक बात बता, तै तो तड़के चली जाए सासरे के, अरे माँ कै दिन की मेहमान, बेरा कोन्या। मेरा आधा की साझी है, समझ गई? साझी। सारी जिंदगी मेरे इसे गेले बितानी है। अच्छा, सारी जवानी तो बिता लेगा और बुढ़ापा किसके भरोसे काट लेगा, जब कोनी याद आवे औलाद की? जुकर वो ऊपर वाला रखा है ना, नू रहना पड़ेगा। थारा चोंच मारे किमे ना होवे। ठीक है, रह लो जुकर थमने रहना है। और फालतू जबान ना मारे कर तेरी भाभी गेली। मन्ने नू बता, तेरा जबान कोनी, समझा कोनी सका इसने? अगर मैंने इससे किमे कह दी, फिर या माँ ने जाके बोलेगी, फिर माँ मेरे गेला फिर लड़ेगी। इससे बढ़िया एक चुप सोया ना रहे। रोज घुट घुट के मरण तै अच्छा ना, एक के दिन मर जा, रांद पड़ेगी। नू कै दिन ताईं घुटेगी? तो के करूँ शाना, कमी तो मेरे में है। फिर मैं कमी किसने बता दी? और के, एक बालक हो जावे, एक किमे कोनी कहवे, राजी राजी बोले। या बात मैं तेरे उस दिन समझाई थी ना, समझाई थी तेरे या बात। देना ना देना भगवान का हाथ में, अपना हाथ में किमे कोन्या। चुप हो जाएगी भाई? हाँ। कर ले तेरा काम, और धमका दिया कर। मैं क्यूकर समझाऊं, क्यूकर धमकाऊं इन्ने? वहां के बोलना भी ठीक कोन्या। जब बालक हो तो सारी ये बात हो जावे। ए बेबे, छक ली मैं तो इन्हें दिखा दिखा के। ठीक सै, जूती तुड़वा ली मन्ने तो। अड़े गली मैं ना लेके जाऊं किते भी। माँ, किसका फोन आ रहा है? तेरी मौसी तै बात करूँ थी। मौसी तै बात करे जाइए, खुद के घर में तो ध्यान मत दिए, क्या चाल रहा है? के बात होगी? दो घड़ी वो घर तै लिकड़ के ना बारणे नै आई थी, मैं कहा सांस आ जाएगा। इतनी बार में के बिजली पड़ गई? हाँ, तू तो बाहर बैठ के सांस ले ले, और मैं कड़े जाके मरूं? जिस दिन मैं गली में बैठ के फोन पर बात करन लगी ना, उस दिन तो थम भी नाम धर दोगे। जाके भीतर अपनी बहू ने संभाल ले। क्यों आग लगा दी उसने? आग लगाने कोई कसर रह रही है? ये मेरा भाई सिखा दिया। बेरा मेरे ते कितनी सुनाई है दोनों लोग लुगाइयां ने। अच्छा है, चल मैं देखूं सूं। ये तू देखेगी, जो आज लग तन्ने देखी ए ना वा। हाँ, ए महारानी, उरे नै लिकड़ के एक बार। महारानी क्यां नै लिकड़ेगी? कती सुनते थे? हाँ माँ। हाँ माँ आली, शर्म आवे सै थोड़ी घणी? क्यों छोरी के सर पर चढ़ रही सै? माँ, मन्ने के कह दी इससे? एक में क्या होता है, इसका तो एक और मार दूसरे गाल पे। जीणा हराम कर रख्या सै तन्ने म्हारा। कहण में कसर छोड़ रखी है के कुछ? आज लग तो खुद बोल्या करती तो भी देख्या करते, इब उन्ने और सिखाण लागी के तू? मन्ने किमे भी कोना कही उनसे। बकवास भी करे सै। तन्ने तो कुछ कही ए कोना है, हैं? और क्यूकर कहेगी, हैं? के चाहवे सै? मन्ने जूते चाहवे, मार ना जाती। निरभाग है या, नू ना मरे, या हमने सबने मार के मरेगी। देख, देख किसे फंड कर रही है रे, हैं? फंड कर, किसे तमाशे कर रही है। शर्म ले सै थोड़ी घणी। मन्ने किमे भी कोना कही माँ, वे अपने आप पे आप बोले थे। ल्याऊं अपने आप पे। इब उसकै जबान होगी एक बलांद की, इब वो बड़ा बोलण लग गया। तेरे सिखाए पे चालै वो, सारा बेरा मन्नै। जब ये जीभ कै ना गांठ दे लिए, नहीं सारा बांधूंगी। इतनी ढीठ सै, न्यू ना मर जाऊं, कट्टा रहन दे। मेरी मौसी के फोन आण लाग रहे, या के कहैगी? ले, तू इस पे बत्ते कर लिए पहला, घर में तो बाद में ध्यान दिए, जाके काम कर ले, चल। निर्भाग किते की। ओ, दिमाग खराब कर माँ, यो वॉश बेसिन क्यूकर तोड़ दिया? हाँ, ये? इब तो लगवाया था हमने नया। इसे के काम पाओगे ये? ए मनहूस, बाहर लिकड़। न्यू कह्या करै ना, अब कूड़ चालै साबत घरां ले, वो ए काम सै। इसका यो ए काम है। हाँ। यो किसने तोड़्या? बंदर आ रहे थे, ईंट फेंक गए ऊपर तै। तू क्या करै थी? माँ, मैं भीतर थी। हाँ, भीतर पड़ी नै रोण धोण तै फुर्सत मिलै तो घर पे ध्यान देगी ना। यो और खर्चा करवा दिया, जणू तो इसका बाप दे के जागा इब। तो चाहे मन्नै किमे कह ले, मेरे बाप ती ना जावै, उसके सिवाय मेरा इस दुनिया में है कौन? फिर अपने बाप धोरै चाल जा नै तू। मेरा बाप क्यूकर राखैगा मन्नै? उन्नै तो ब्याह दी एक बार। एक बार भी ब्याह देगा जब। ना, एक बार ब्याह दी, म्हारे करम फोड़ण तई, म्हारे वे फूट लिए। इब दोबारा ब्याहण जोगा तो तेरा बाप सै कोनी, ना उसकी इतनी औकात। ए, क्यों माथा लाग रही सै इसके? मम्मी, पहले मैं बड़ा कोरी सै। ते क्यूकर आगे खड़ी रही है? चाय बना ले जाके, सिर में दर्द कर दिया। इसकी गैल तो माँ कितना ही भोग लो, म्हारे सिर में दर्द हो जा, पर इसका नहीं असर पड़ता कती भी। यूं तो बात बणे कोन्या। इका तो किमे और राह बांधणा पड़ेगा। रोज रोज तो कोन्या एरंड रोणे रोए जा इसकी गेला। तू मेरे भाई तै बात कर ले, जो उसकै समझ में आ जा तो किमे। वो तो समझ में ना आवे। पहले तो वाही बात सै, मेरे समझ में ना रही इका के राह बांधूं अर के ना। इसके बाप तै बात कर ले, इन्नै ले जागा। इका बाप है, मोर की ढाळ आंसू गेरण लाग जा सै। बस, हम तो इब इन दोनों बाप बेटा के आंसू देखण ती ए बैठे हैं। आड़े या टेसवे बाहे जा, इके बाप नै बुला ले, वो बाह जागा। बस। जोड़ के हाथ रे, पायां में लाग जागा खंडवा टेकण। अक ना मेरी तो इज्जत आड़े सै, अरे तेरी तो इज्जत सै म्हारै रे, म्हारै तो किमे भी कोन्या। देख ले माँ तन्नै के करणा है, मैं तो जाके पढ़ाई करूँ। या बांझड़ मार दी म्हारे माथे में। समझ में नहीं आ रहा के करें के ना। अरे अमित भाई, रुक रुक। अरे क्या हाल है? अरे हाल तो ठीक सै, कड़ै? कित जाण लाग रहा है? मैं तेरे धोरै घरां जाण लाग रहा, तू नू जाण लाग रहा है। मैं खेत में जाऊं भाई। अच्छा। अपन तो यही है। चल बैठ, पार्टी दूंगा, तेरा भाई का प्रमोशन हो गया। अरे, तो पार्टी धोळा दोफार, सांझ की अगर पार्टी तो। अरे मैं तेरे धोरै भी आया था, तन्नै बेरा यार, फिर समझा कर तू। चल आजा बैठ। ना घर का ही कोन टिकण दे। हाँ। चलो भाई, फिर खेत में छोड़िए मन्नै पाछे। और घर सब ठीक ठाक है? हाँ, मौज हो रही भाई, भगवान की दया से। तू बता। मैं मौज है भाई, कती अपनी। वे कागज कित सैं, इसमें ना पाए। वे न कित बड़गी। सुणे के? कोई चीज ठिकाणे ही पा के रख। के हो गया, इब के खू गया तेरा? यो एक कागज सै इसमें, वो जमीन आले कागज थे, वे ना पाए। इसी बात करे सै? हाँ, मैं तो पटवारी लाग रही हूँ। पटवारी लाग रही हो तो देश में उथल पुथल माच जाए। इब तो घर घर में मचा रही है। के बात सै? हाँ, के खा खा रहा सै? सारी हाण जोड़ पर देखा, जोड़ पर आग कुड़ा होए हांडे। के खा खा आऊं था? तड़के दो रोटी खाई, फीम खा खा आ रहा हूँ, के खा खा आऊंगा? के खा खा आ रहा, बोलना आवे ना। मन्नै तो बात करनी थी। करके बात करेगी? मैं न्यू कहूँ सूं। बढ़िया बात करिए कि तो खामखा के आड़े घिसड़ावे। के घिसड़ाण की बात सै, साफ साफ बात सै। अब ई बहू का तो बालक होणा कोन्या, और मैं अपने बेटे का दूसरा ब्याह करूंगी। रिश्ता इब तू टोहवै सै, अब यो काम भी मन्नै करना पड़ेगा। तेरा समझ में तो आई? समझ में आई? तेरा दिमाग खराब हो रहा है। समझ में आई? के कर चाहवै तू? मतलब उस छोरे ने दोबारा ब्याह दूंगा मैं? और ना ब्याह होगा तो के करेगा? ये बांझ नै आड़ै बिठाए रखेगा? घर की वंश बेल चल जाएगी के? बुद्धि खराब होली तेरी। बुद्धि मेरी खराब ना होई, तेरी हो रही सै। तन्नै तो मेरी ए दिखेगी ना बुद्धि। दूसरा ब्याह दे, और वो भी ना होया, फिर कित पड़ेगी? तो मैं सोचा करे, तू मेरा दिमाग खराब करण लाग रही सै, बैठ के मेरे धोरै आई सै। ले मेरी समझ ले, समझ ले। तेरे तै को बात करना ही बेकार सै। और बात में न्यू होगा कि बात करनी बेकार सै, रागी कह दे तेरा इसी जनू तै आंखें बांगड़ी मार दी। राखी ये बात तो ना कहता, मैं तो न्यू सोचूं थी, मखा किमे समझ में आगी होगी। राखी, तू जाणै है। मैं जाऊं सूं, दुनियादारी में सुणनी मन्नै पड़ै सै। तू तो मर्द माणस सै, चल्या जा है बाहर। तू लोगां की सुण के अपणा घर चलाओगी, बसाओगी? दुनियादारी में रहणा सै ना, तो दुनिया के तौर तरीके तै चलणा पड़ेगा। ओ पागल, जै न्यू मतलब आस औलाद चालते हो ना आदमी के कहे तै, भगवान ज्यूकर चलावैगा न्यू चालेगी, समझ गई? सारा सब किमे भगवान भी ना करता, किमे अपणे आप भी करणा पड़ै सै। बस, बोला भगवान ना एक खेती में न्यू लगा ले, क्यों ना बोवे, कुछ ना बोवेगा तो के दूसरी खेती ना लगाई जाती? उसकी मर्जी बिना पत्ता भी ना हल्लै। हाँ, तू तो न्यू बैठा रहिए उसे की मर्जी के भरोसे। कई पड़े पड़ाए मर जाए, उनके नाम ना चालते फेर रे। वो तो बाद की बात है ना, पहले मौत है ल्यो। तेरी तो बात हम के को जीत सकै है। वकील पड़ेगा कोर्स कराए, जब बात बणै, मेरै आगी तू तै। मैं क्या करूं, ब्याह करके ना बखत दी, मतलब ये पढ़ा लिखा देते ना, तब वकील की तो छोड़, जज बणूं मैं। राम ज्यूकर रखेगा ना, न्यू चलना पड़ेगा। राम तेरे कहे ना चल, तन्ने राम के कहे तै चलना पड़ेगा। राम तो मेरे कहे में चलेगा, अर राम चलो चाहे ना चलो, यो घर मेरे कहे तै चलता आया सै अर मेरे कहे तै चलेगा। मैं देखूंगी, क्यूकर ना चलेगा। मैं तो चालूं कोनी स्याणी तेरे कहे तै। तू भी चलेगा बावळे। अच्छा, चला लिए तै। आई सै, जा था कोई काम, घर तै पहले, बाहर लिकड़न तै पहले माथा मारण लाग जाएगी बेटी चौधराण। फिर चले जाना है। जान ये रहा है, चल। रखा सै। ये झोले नै तो ठा ले जा, फिर आऊंगा। जनता में। अगर मैं तो या भूल गया। ये भूल गया। माँ, माँ, के बात? तबीयत तो ठीक है? ठीक सूं। पां दाब दूं? किमे दाबण की जरूरत ना सै। रोटी खा ले। खा रखी सै रोटी। मर जांगी तो ए बढ़िया सै। माँ, किसी बात कहवै है? क्यों बोलै है नू? के कहूँ सूं, तमने तो किसे नै मेरी फिक्र सै कोन्या, तम तो चाहो ए न्यू हो अक हमने कोए रोकणिया टोकणिया ना रहवै, अपणे मन मर्जी की कर लेंगे। तो इब के कर दिया माँ? तो इब के कर दिया माँ? इब तन्ने वो करणा पड़ेगा जो मैं चाहूँ सूं। माँ, किसी बात करै है? आज ताईं तेरी कोई बात टाली है जो इब टालूंगी? पर एक बात सै माँ, बाळक कोनी होते, यो एक कसूर है बस मेरा। ठीक सै, उस बात नै भी छोड़, तन्ने एक काम करणा पड़ेगा। देख, वंश बेल चलाण ताईं मन्ने आगे पोता पोती तो चाहिए सै। माँ, जब मेरे हाथ में हो ना, तो मैं सांझ पहले तेरी गोदी में पोता पोती गेर दूं, ल्याऊं कित तै? बेरा सै मन्ने, मैं तन्ने इस बात में कुछ ना कहती, पर एक काम करणा पड़ेगा, मेरा बेटा मनाणा पड़ेगा तन्ने, अर वो तेरी ए बात मानेगा। बेटा मनाणा पड़ेगा? क्या खातर मनाणा पड़ेगा माँ? दूसरे ब्याह खातर। तन्ने न्यू बेरा सै, तू तो सारी जिंदगी गाळ देगी ना, जब भी पीले पोतड़े का मुंह ना देखे। मैं के करे सै? जे तेरे बस की ना सै ना, चली जा आड़े तै। अर जै मेरे बेटे नै मना सके, तो मेरे तै बात कर लिए, अर ना तो मैं मरूं चाहे जीऊं। चली जांगी न्यू ए दुनियादारी में तै। हो जा मेरी आंख्यां आगे तै। हे भगवान, ये किसी दुविधा आ गई मेरे ऊपर। क्या करूं मैं? कति अड़चन में डाल दी मन्ने। के बात है? इब आड़े का रास्ता पा गया के? क्यों फंड करण लाग रही है? कित्ते देख लो, उड़े खड़ी होकर आंसू बहाती पाओगी। इब के आग लागी तेरे? माँ, कोना लागी। माँ घणी नाराज हो रही है अर तेरे भाई का दूसरा ब्याह करण की कहवै है। Our new कह तू मना उसने, मैं क्यूकर मनाऊंगी? तो इसमें माँ कौन सी गलत बात कह है? माँ की बात गलत लागे है तन्ने? अर सही ए कह है, भाई म्हारी तो माने कोनी, तेरी तो मान ए लेगा, तू ए कह दे। अर तेरा तो कुछ होणा जाणा है कोनी, तन्ने तो इस बात में राजी हो होणा चाहिए अक हम भाई के दूसरे ब्याह खातर मान रहे हां। कौन समझावे तमने? ना। जब मेरे बाप ने बेरा पाटिया तो जीते जी मर जाएगा। फिर मर जाएगा तो और भी बढ़िया म्हारे खातर तो। क्यां नै इतनी बोलण लाग रही है सविता? मैं तो इतनी ए बोलूंगी, अर मेरे तो इतनी ए जबान है, समझ गई? अर माँ ने ना कोई गलत बात ना कही, तू ए समझा ले भाई ने। अर देख, तेरे खातर तो अच्छा ए है, जब दूसरी बहू आ जाएगी, उसके बालक हो जाएगा, तन्ने भी माँ बनण का सुख मिल जाएगा। पर तेरे क्यां नै समझ में आवे है? तैं तो उड़े देख लो, उड़े आंसू बहांदी पाओगी, आड़े देख लो, आड़े आंसू बहांदी पाओगी। इन बातां तै पीछा छूट जाएगा। कोना समझो थम। ना, हम तो कोनी समझां, सारी समझ तो तेरे आ रही है। देवी, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, मना ले भाई नै। मना लेगी के? मैं कुछ ना कह सकती मैं, जब तक तेरा भाई नहीं आ जाता। फिर आने दे भाई नै, भाई कौन सा पहाड़ तोड़ देगा? रोटी बना दी अक नहीं मेरी, मैं कॉलेज में जाऊँ। बना रखी है। दे दे तो घाल के। ल्याऊं। तो माँ अर बेटी दोनों एक हो रही हैं, के करूं मैं? तानिया ए, कित गई बुढ़िया? ए, पाणी ले आइए बेटी। ओए माँ। हाँ बाबू, के कहो थे? ए, पाणी की कुछ, के बात बेटी, के आवाज में फर्क पड़ रहा है, के बात सै? ना बाबू, किमे बात कोनी। बेटी, किमे न किमे बात तो सै, तू बाबू आगै लुकाण लाग रही है। तेरी माँ तो डरती ना बताती ना मन्नै। ना बाबू, किमे बात कोनी इसी। ए बावली, बात तो सै किमे न किमे, तू मेरा आगै ना बताती, तू मेरी धर्म की बेटी है, धर्म की बेटी खुद की बेटी तै ही फालतू होया करे, समझी? अर ऊं तू बेटी मत बताओ तो मत बता, अपणा बाबू ना मानती तो मन्नै, मैं तेरे कड़े रहूंगा बेटी, तेरी माँ तन्नै चाहे बेशक किमे कही जाओ, उसकी काली मत मान्या कर। बाबू। कोई तो घर में तेरा सहारा हो बेटी। आप बैठो, मैं पाणी लेके आऊंगी। ल्या बेटी। नाकां में दम दे दिया भाई बहू का तो। कती ए बस मैं न्यू कहूँ, जीण ना दे इसनै बा। इसी सासू तो हमने किसे की देखी ए कोनी। के हो गया? आए हो जब तै इतनी टेंशन में हो रहे हो, किमे बात तो बताओ। अरे, के बात बताऊं? के हो गया, सिर दुखै है? सर कसूता पाटै। लो, पाणी पी लो, रोटी खा लो। ना, रोटियां रहण दे, जी ना करता। अच्छा, गोली ल्या दूं? माथा इतना भंड हो गया बेकाम में। के हो गया? अरे, के हो गया? सफर करते आवां थे, राह में एक्सीडेंट हो रहा था और वो देख लिया बस सदका। एक्सीडेंट तो रोज होवे हैं, नू क्यों दिमाग खराब करया करो? अरे नू बता, गाड़ी भी इतनी स्पीड में ना थी अगले की, बस बुद्धि फिर गई अगले की, बेरा कोनी कुकर गया, गाड़ी पलट गई। वा जो होणी होया करे ना, वा टळ्या कोनी करे, वा होके रहेगी। अच्छा नू बता, माँ बाबू नै रोटी खा ली के? बाबू नै रोटी खा ली। माँ नै? माँ नै कोनी खाई है। क्यां तै? वो बस किमे ना, माँ मेरे गैल घुलण लाग रही है। इस माँ नै भी ना सींगां माटी ठा राखी, के कह दी तेरे तै? मैं आपनै क्यूकर बताऊंगी? क्यूकर के, नू बता यार, नू बता दे यार। माँ अपणे ब्याह खातर कहवै है, our new कहवै तू ए बेटे नै मना सकै है। ब्याह खातर? हाँ। अरे वो भी मेरा? हाँ। माँ का दिमाग तो नहीं चल गया? देखो जी, माँ तो ठीक कहवै है, जब आप यो काम कर लो ना, तो अपणा घर खुशियां तै भर जागा। के कहण लाग रही है? तेरा दिमाग तो नहीं चल लिया? तो बात तो ठीक कहूँ, सही है ना। देख, मैं वा खुशी कोनी दे पा रही माँ नै, कम तै कम वा तो देवेगी। मन्नै नू बता, मैं दूसरा ब्याह करवा लूंगा, फेर तन्नै कड़ै काढूं? तेरे गेल्या सात फेरे ले राखे अग्नि के बाहर को। वा बात ठीक सै, मैं किते कोनी जाती, मैं भी आड़े रहूंगी, मन्नै भी माँ का सुख मिल जाएगा। स्याणी, मैं बताऊं, दूसरी बहू जै इस घर में आगी ना, तेरी कदर ना है, अर मैं नहीं चाहंदा तेरी कदर ना घटे। इसा किमे कोनी होवे, ठीक सै। मन्नै अपणे आप पे पूरा भरोसा है, जो मैं कहूँ हूँ ना, वो ठीक कहूँ हूँ। सारी बात मेरे तो समझ में आवै कोनी। मेरी बात मानो, मेरे पे भरोसा है ना, तो आप कर लो, सही रवांगे आपां। तू एक काम कर, इब तो सो जा आराम तै, सुबेरे माँ तै मैं आपे बात कर लूंगा। किसी बात कर रहे हो, क्यूकर सो जाऊं? माँ नै सुबेरे तो रोटी भी कोनी खा ली। सुबह की रोटी ना खाई? हाँ, तड़के की जिद बांध रही है, अक जब तक तू बना नहीं लेगी ना, इतणे मैं कोनी रोटी खाऊं। तू एक काम कर, सो जा आराम तै। रात रात भूखी रह ली। मन्ने बेरा है माँ का, जिद्दी है, आपे पूरी हो जाएगी बात। किसी बात कर रहे हो? मैं न्यू क्यूकर सो सकूं, माँ भूखी है वाड़े। अरे ओ माँ की पुजारण, सो जा आराम तै, मैं खुआ दूंगा रोटी माँ ने आप। ठीक है, तो मैं जाके बर्तन धो आऊँ, फिर आऊँगी। धो आ। इस माँ ने भी ने रास्सा में पैर फंसवाणा से। कोई ना माँ, सुबेरे बात। सुनो के, सुनो, मन्ने रोटी बना दी, माँ ने देने गई थी, माँ तो इब्बी भी कोन खा रही और पड़ी पड़ी रोन लाग रही है। इस माँ ने भी ने, तू न्यू कर, रोटी घाल के दे, मैं जाऊँ माँ धोरे, मैं करूँ बात। माँ, ए माँ, के सुणन ला रहा हूँ घर में यो? के सुणे है? के जिक्रा चल रहा है घर में? ठीक से, इब सफाई देण आ गया, सांझ ने पड़ के सो गया। किसे ने फिक्र कोन्या, चाहे मरूं चाहे जीऊं, पर ऐसा जहर ल्या के दे दो मन्ने। माँ, एक तो नू बता दे, आडी बात क्यों करे बेखाम में? मैं आडी करूं सूं? और? ठीक से जे बे, रांड कट जाएगी, ना रहवेगा बांस अर ना बाजेगी बांसुरी। एक काम, खड़ी होकर रोटी खा ले, चल। अरे किसे, कोन्या खाऊं रोटी। तमने तो फिक्र से कोन्या, मन्ने तो से। हाँ, तने बस या ही फिक्र से, घर में टाबर कोन्या। लुगाई की क्यां ते बूझ होया करे। अर ठीक से, मन्ने या भी मान ली। वा किमे ना कहती मैं उसने, अर ना मैं किमे कहूँ, मन्ने अपनी आगे तो चाहिए से। वा क्यूकर हो? फिर इब के चाहवे, नू बता दे मन्ने, साफ साफ बता दे। उन्ने ना बताई तेरे ते। उसने तो बता दी, इब तू और बता दे। बैठ। मैं न्यू चाहूँ सूं, तू दूसरा ब्याह करवा ले अर मन्ने पोता दे दे। माँ, जे इस बात खातर मैं ना राजी हों तो? साफ साफ न्यू कह दे ना, अक तू मर अर चाहे जी, मन्ने तेरी जरूरत कोन्या, मन्ने तो लुगाई लुगाई चाहिए से। माँ, मैं तन्ने मारना कोनी चाहंदा। मन्ने नू बता, काल ने मैं दूसरा ब्याह करवा लूं, अगर उसके भी औलाद नहीं हुई, फिर मैं के करूंगा? न्यू क्यूकर ना होगी? अच्छी बात करण लाग रहा से, सब इसके इसी थोड़ी से बांझ। अच्छा, नू बता, छोरी देख रखी है? तू हाँ भरेगा तो छोरी भी देख लूंगी, तो मैं काल ना पड़ रहा। तू एक बार हाँ भर, देख छोरियां का तो ढू लगा दूंगी मैं। ये मेरी बात सुन ले। बोल। छोरी मन्ने देख रखी से। अच्छा फिर? ठीक से। अरे मेरी उस ते बहुत पहला की बात चले है। हाँ, फिर एक बात याद राखिए माँ। हाँ। बराबर में रहेगी, नू कोनी मैं इसने काढ दूंगा। ठीक से, मैं तेरी या बात मान लूंगी। पड़ी रहेगी किसे कूण खोबर में। और दूसरी बात, घर में एक सेकंड भी लड़ाई नहीं होनी चाहिए। कदे काल न तू इसका ताने मारे, तू थारा घर ही चली जा, मैंने मेरे छोरा का दूसरा ब्याह करवा लिया, वा बात अपने बर्दाश्त नहीं होगी। अरे मैं एक ओड़ ने लुगाई सूं, अर एक ओड़ ने माँ भी सूं। मन्ने भी बेरा है, अक लुगाई का पीहर अर सांसरे ते न्यारा कोई ठिकाना ना होता। अर पीहर में जाके पड़ जाएगी, अर के बाबू ने न्यू लगा ले, सलगे सी हो जाएगी। वो तो बेचारा बिना ही मर जाएगा। मैं ना कुछ नहीं कहूँ बेटा। ठीक से माँ, सांझ ने तेरे घर ना बहू आ जाएगी। अच्छा, इसते फालतू किमे ना चाहिए मन्ने। अरे लिया रोटी, दोनों माँ बेटा खावांगे। चल, बल्कि कह दे उन्हें बना लेगी, मैं उड़ै बना तो राखी है से, खा ले खड़ी होके ने। चल। यो भी माँ के करण लाग रही है? के करूँ सूं मैं? यो अमित आले लत्यां तह करूँ थी, मैं कहा तह करके धर दूँ थी। मन्ने तो ऐसा लग रहा है, अपन ने जो प्लान बना था ना, वो तो एक काम करे जाओगा। कर जाएगा नहीं, कर गया। कर गया? हाँ। मतलब? रे भाई ना हाँ भर ली से। भर लिया? और उससे भी बढ़िया बात एक और, हम तो न्यू सोचा करते घणा सूधा है, यो तो कितना बाहर आपे सेट कर रहा है। इकी गेल्या तो झूठी हमदर्दी थी। अच्छा? हाँ। तेरे तै बताई भाई ने? हाँ, जिकर करूँ थी, न्यू कह था, मैं उसने ले आऊंगा। हमने के दिक्कत है, हमने तो अगत चाहिए सै। और के, हमने के दिक्कत है? यो लागत तो कोनी, भाभी ने छोड़ के बाहर भी कोई सेटिंग बना रहा होगा। ए उन बातां ने छोड़ तू, सबतै बढ़िया तो यो काम हो गया। ना तो हमने किमे न्यू कहनी सुननी पड़े कि या किसी है, किसी ना सै। हाँ, और के। फिर मेरे तो न्यू डर लागे है, दो दो रहवेंगी क्यूकर एक घर में, इन्हें तो माँ फिर भजा ए दिए। चिंता ना करे, न्यू कहा करे, शोक तै कच्चे चून की भी बैरण हो सै, और वा तो जीमती जागती आवेगी। अर फिर बालक हो जाएगा कल ने, अर फिर उसकी कदर होती दिखेगी, आपे ना टुक टेर हो जाएगी। आपे भाज जाएगी। चलो। हाँ। यो भी सही काम करया मेरे भाई ने, बावला सा लागे था। जिंदगी में पहली बार कोई ठीक काम करया हो। किसी बात करे सै, बावला सा क्यूकर कहवे सै? मतलब इन कामां में ना लागे था, सेटिंग बनाए पाओगा। हाँ, सिंपल सादा कह्या करें, और आई है चल के ने। चलो, तू समझ गई ना, वो ही बहुत है। फिर कद लिया होगा नूना बताई? कहवे तो न्यू ए था, बात करके ना मैं सांझ ताईं ले आऊंगा। अच्छा, चलो। वो कह्या करे ना, हल्दी लागी ना फटकड़ी, रंग भी चोखा। ठीक है, फिर तो मैं तैयारी कर लूँ नई भाभी की, है ना? इसने तो इसे पूरे गेरे थे। ठीक सै, अरे इबकी बार खींच के बाहर रुकाई लिए। और के। चलो, ठीक। आए। हाँ। तेरे पेपर थे रे, किसी की तैयारी कर रही सै? तैयारी तो माँ बढ़िया हो रही है पेपरां की। देखे, कदे आड़े घर के रोले में अपने पढ़ाई ते ध्यान हटा ले ना। हाँ, और इनके रोल्यां ने मैं बड़ा गोळूं हूँ। पेपरां की तो तैयारी हो रही है। तन्ने के बेरा, तू तो सो जा 8 बजे, 12-12 बजे ती पढ़े जाऊँ हूँ। ठीक सै, वो तो रिजल्ट बतावेगा। अर फेल होगी ना, उस तै आगे कोई ना पढ़ावे, ब्याह देंगे सीधी। फेल होण के तो 1% भी चांस कोन्या। देख लिए ते। ठीक सै, मैं तैयारी कर लूँ। हाँ, कर ले। यो काम तो बढ़िया हो गया। कहूँ थी ना, मका घर मेरे हिसाब ते चलेगा। चल लिया। रोवा था, ओ, तेरे हिसाब ते चलवाऊंगा घर ने। चल लिया ना, चलेगा तो मेरे हिसाब ते। खोल दे। भाई, हट परे ने, मनहूस। आ गई मेरी भाभी। माँ, माँ ए, जल्दी आ। देख, भाभी आ गई। बेटा बढ़िया सै, नौवें महीने पोता दे दिया मन्ने। अरे, ये सुथरी बहू ले आया। ये तो राजी होगी माँ। हाँ, मैं राजी सूं। तू के आड़े खड़ी है, मनहूस ने मुँह ले, चल भीतर। कविता। सॉरी, चुप नहीं होया जाता तेरे से। माँ, मेरे पे क्यों हाथ ठाण लाग रही है? चल भीतर। अरे बेटा। यो काम बढ़िया हो गया, अपना बहू आगी तो म्हारा भी पोता हुआ। सविता, ए सविता, उरे नै आ, ए उरे नै आ, देख क्यूकर मुंह बना रही सै। ये मेरी लाडो, आजा। रहण दे माँ, ये दिखावे का प्यार दिखाण की मेरे तै जरूरत ना है। तू तो बहू आते कती ए बदल गई। बावली, तन्ने क्याहें का बेरा कोन्या, तन्ने न्यू बेरा सै, तेरे भाई ने एक शर्त राखी थी, अक इसने किमे नहीं कहोगे तम। अर म्हारा के जा सै, न्यू कहा करे, कापण ने लिकड़ जाएगी आड़े तै, हम क्यों अपने सिर बुराई लेवां? तो फिर या बात तो तू बोल के ही बता सके थी, अक हाथां तै न्यारी समझ में आवे थी मेरे। मौके की नजाकत ना समझा करें बावली। अर के हो गया, एक थप्पड़ मार दिया तै, मैं के तेरी माँ कोन्या? रहण दे माँ, किमे बात होती तो भी थप्पड़ मारती, खामखाई मैं ना खाऊं थप्पड़। ए छोड़ इन बातां ने, न्यू बता तू कित गई थी बाहर? माँ, मैं तो जिया के गई थी, उसने बता के आई हूँ, मेरा भाई है ना, दूसरी बहू ले आया। ठीक सै, दूसरी बहू नहीं, नई भाभी। वो है। के गुटमुट करो माँ बेटी? कुछ ना। के करे मेरी भाभी? आराम करे है, सफर में थक रही है। और के करे थी वा? काम ना करे वा? क्या करे? और काम करण की जरूरत भी के सै उसने? पानी आ रही है रे। और काम तो आप कर लेगी। अरे माँ, एक बात बतानी भूल गया था ना मैं। हाँ, बोल। के कहती, नौमा महीना बेट पोता दिए। हाँ। नौमा महीना नहीं, तू सातवां महीना ले। अरे बावळे, बाळक 9 महीन्यां में होया करे, सातवें महीने ले। तूने थोड़ी ना है, अक हथेली पे सरसम हरी हो जाएगी। मेरी सुण तो ले, वा 2 महीने ही प्रेग्नेंट सै पहला। अच्छा रे। हाँ, मैं तन्ने बताई कोनी सारी बात। तन्ने तो बेटा अच्छा सरप्राइज दिया फिर। वो बात सै माँ, बूढ़े स्याणे कह्या करें, बोले बेटा तेरा सूधा बेटा बहू आवे। तो इब नू सोच ले। कोई बात कोन्या, चिंता मत करे, हम उकी दोनू देखभाल करांगे। अरे तो ना कती काम ना करण दें। हाँ। सविता, अपनी भाभी का ध्यान रखिए। माँ, तू चिंता ना करे, भाभी का तो मैं धरती में भी पां ना टिकण दूं। सै बेटी, बढ़िया तरियां ध्यान रखिए, तू भी बुआ बनेगी। अरे, 2 दिन घर तै बाहर के लिकड़्या, घर का चौधरी बन गया तू। तो नहीं बताऊंगा रे। के देखेगा तू? अरे हो के रहा सै? सारे नाश की जड़ है ना, तू है। ठीक, सारे गाम में थू थू करा दी तने मेरी, चीर जोगा नहीं छोड़ा तने। खड़ी सारे क्यों करे, वो तेरा करया करम सै। तेरा राजी राजी मान जाए तो के मैं बात ना थी, पहले मैं कही थी, अपने मन की करके मानूंगी। मानने की बात हो तो मान आदमी। फिर मन्ने मना ली ना, करवा ली मन्ने मेरे मन की। कोई बात ना, समा का गेरा है यो, तेरा थप्पड़ तेरे मुंह पर लगेगा, थोड़े दिन डट जा, पड़ेगा तने बेरा। हाँ, बोल। बाबू, मैं तो नुए कहूँ थी कि रोला करे का के फायदा, और क्यों मेरी माँ पे चिल्लावे खामखाई। आई सै घणी माँ के माती, तो मारूंगा तेरे, भीतर हो ले। माँ के माती बन के ने, नू ना अपना पढ़ ले। हाँ भाई, तू बता, क्यां तै कर लिया ब्याह इसकी मान के? के करूं बाबू, और दो पाटड़ा बीच मारया हूँ। अच्छा। रोटी छोड़ दी, के करूं इबे? या तो कोई न कोई षड्यंत्र रचेगी। के षड्यंत्र रच दिया मन्ने? और के बुरा कर दिया? तू? के गलत कर दिया? अच्छा, यो गलत तो कोन्या। मेरे बाप का नाम ना चले, वो भी तेरे बाप का चलेगा। उन चलाना होगा ना, तो चलाओगा, और ना चाहे तू 10 करा ले, जब भी ना चले। ठीक सै, तू अपने रोटी खा अर पानी पी, न फराम रे, चल रे, तेरा मुंह माथा लगे सै इसके। म्हारी तो सुणन लाग गया जब बबला मुंह माथा लाग गया है। भाभी, तू क्या करण लाग रही है रसोई में? कुछ नहीं, वो माड़ा चाय पीने जी करा था, तो बनान लाग रही थी। तो तेरा चाय पीण का जी करा था तो म्हारे तै बता देती, तन्ने क्या जरूरत थी रसोई में आण की? कोई ना, एक कप चाय तो बनानी है, बना के। हाँ, तो वाए बात कहूँ मैं, एक कप चाय तो बनानी थी, वा तानिया बना देती, वा के काम आओगी? कोई ना, उसने के दुखी करे, बना दूंगी। तू चल, अरे ना, माँ ने समझाई थी ना, कुछ काम ना करना, अपने बस बेड रेस्ट करया कर। तू चल, मैं आप ले आऊंगी चा। चल, ठीक। अरे वा बेरा ना कित मर गई, अरे घर का काम भी ना करेगी तो के काम आओगी वा? मैं देखूं ना जाके। मर गई वा। तानिया, ए तानिया, कड़े मर गई? के बात सविता, नेक भी भूल गई? कौन सा नेक? तेरी गेला ही म्हारा कोई नेक ना रह रहा, समझ गई? के बात हो रही है सविता, इतनी क्यों धरती ने सर पर ठा रही सै? अच्छा, बात भी मन्ने बतानी पड़ेगी? इस तै पूछ महारानी तै, या के करण लाग रही है अड़े? ए, पहले बुझाए जागी, कुछ कहवेगी भी। माँ, तन्ने तो बेरा ना, इसकी कदर इब इस घर में एक नौकरानी जितनी है। बेटी, इस बात में के शक सै? अर हम कदी ना महारानी बनावे सै। पर माँ, या तो अपने आप ने महारानी समझ रही है। तन्ने बेरा है, वा तो रसोई में चाय बनाण लाग रही, अर या महारानी धक्के खाती हांडे, कित जा रही थी? आए? माँ, मैं कपड़े धोण लाग रही थी बस। ओहो, मैं तो गेट में ते आई थी, मन्ने तो किते ना तू कपड़े धोती दिखी, झूठी। जाके खुद देख ले, जब मैं झूठ बोलूं हूँ। तेरे तै न्यू कह रखी सै ना, सारे काम पाछे हो जाएंगे, पहले तू ध्यान रखा कर। अरे मोनिका का। अरे इतनी भूंडी गर्मी में वा रसोई में चाय बनाण लाग रही, न्यू कोन्या बेरा, माँ बनण आली है वा, जो सुख तेरे कर्मा में सै कोनी। इस बात तै चिड़े है के तू? इसका तो आगे इस बात की लाग रही है, अक वा क्यूकर माँ बन जाएगी। अगर मेरा आग होती ना सविता, तो मैं तेरे भाई ने मनाऊं ना। ओहो, या भी मेहरबानी कर रखी है तने म्हारे पे, हैं? इस जबान ने घणी मत चलावे, ना इस घर तै बाहर काढते आना 1 मिनट लागेगी। ये शुक्र मना, अक भाई के कारण तू इस घर में रह रही सै, ना तो हम किते ना रखे हैं। आ देते धक्के मार के इतने पहले में। हम तो तेरी कुत्ते जितनी भी कदर ना करते, फिर भी तू बेशर्मा की ढाल पड़ी आड़े। इतना बेरा होते हुए भी अक मेरा लोग दोबारा ब्याह कर ल्याया, तू तो बेशरम ए जाड़ पड़ी है। क्योंकि ते ठिकाणा तो सै कोनी माँ, नुए म्हारी छाती पे मूंग दल गया। जाके धो ले गाबे ने। ध्यान रख्या करे, उसतै बढ़ के कोई काम नहीं सै घर में। और इस घर के वारिस ने जन्म देना नहीं सै, समझ गई ना? और जाके उससे पूछ ले, उसके कपड़े भी मैले पड़े होंगे, वे भी धो ले जाके। वा ना देण जा तेरे ते बाथरूम में कपड़े। जा, मर ले जाके, और मेरे ही पड़े होंगे, वे भी धो लिए। तू तो माँ नू कह थी, ब्याह पाछे चली जागी, या कद जागी? आई, करता था ताऊ क्यूकर? और थोड़ी सी है ना, कि मैं कहने ते पहले हम देख लिया कर, तेरे भाई ने देख ली ना, वो और सींगां माटी ठावेगा। बेरा है मन्ने, वो कोन्या घरां, जब तो सुणाई है इससे। इतना बालक नहीं हो लेता ना, इतने तो हमने चुप रहना पड़ेगा। अच्छा तो ये आप देख लेगी। ठीक है माँ। ओहो। धन्या, के बात सै? कि मैं ना उल्टी पड़े है, मेरा काचा काचा सा जी हो रहा है। सारी हाण गर्मी में हूँ लागी रहे, काचा काचा जी, चक्कर तन्ने आऊंगे, मन्ने थोड़ी आऊंगे। अड़े बैठ उरी, बैठ आराम तै। इब ठीक सै? अब डॉक्टर के ले चालूं? ना ना, इसी कोई बात कोनी। मैं भीतर नींबू नांबू पानी पी लूंगी, ठीक हो जाएगा। रहण दे नींबू पानी पीने, डॉक्टर के चाल, खड़ी हो ले। इसी बात कर रही हो, जब कह तो दी, ठीक सूं मैं। मैं ना इतना गोदी ठा ले जाऊंगा। खड़ी हो ले चुप चाली। जब मैं कह दी ना आप, तो मैं ठीक सूं, जाऊं। तू उठा के मैं ठाऊं? चल तो फिर, कोनी मानना फिर। कती भी। मरीज है। के लिकड़ रहा सै फोन में? मैं के लिकड़ रही है इस फोन में, बता तन्ने के देखना है? जोड़ बे देखा ही है ना, लाग्या रहे सै आंगली मारने। ठीक सै, ये बात आ है। मैंने को थी ओड़ंगा पड़वा दिया धानां का। पड़वा दिया, छोरा बतावै तो था। सब के हम छोरे के भरोसे राखिए। ना, मेरे तो रोक लवा ले तू धरती में। और क्या करेगा? ऐश करांगे। ऐश करेगा, ऐश करांगा। बालक बड्डे हो गए, ब्याह दिए, ब्याह दिए, बोले, कौन तो दो, दो ब्याह दिया, आगे नहीं छोरा था। तन्ने ब्याह दिया। और ऐश करांगे ही अपनी। या छोरी भी ब्याहनी सै, पढ़ाई का भी खर्चा सै। कोई दिक्कत ना, इतने कमा के गेर रखे, छोरी ब्याहनी है तो। ले जाएंगे, 20 लाख में छोरी ब्याही जाएगी। कमाए कमुए तो वही बच्चा राजे महाराजा के ना रहे, कमाओ सै ताके तो चल सै। छोरा कमाओ सै, छोरे का तो लागे, कल न अपनी लागत लगेगी, उका परिवार ना बढ़ेगा। मैंने आगे ही ना सोचा रू मैं। तू सोच ले, तू भर ले कोई सब क्या है कि एक बार। ठीक सै। मेरा ना घर में कोई दिखता है ना, किधर जा रहे हैं? छोरा किधर जा रहा है? छोरे का तो तन्ना बेरा होगा। मेरा नाम यूं कह रहा एक बार। सविता है? इस घर जाऊंगा। ए तानिया, इतनी बार हो गया है ने, कोई न्यू भी कोनी, चा पानी के बूझ ले। के हो गया माँ? माँ, वा तेरी भाभी कित सै? मन्ने के बेरा कित सै, मेरे तो जणु तो सारी बता के जा है, वा हांडती होगी किते, और उसने काम के है? किते हांडती होने ने किते जावे थी? माँ, मेरे तो बता के ना गई, अक मैं कित जाऊं हूँ। घर ते बाहर तवा ना जाया करे, देख दे छत पर जा रही हो लत्ते लत्ते सुखाण। मैं तो छत पर ते आई हूँ। आड़े ही होगी और कित जा थी, बाथरूम में नहाती धोती हो या तन्ने कहा हांडती होगी। ए, तन्ने के चिंता हो रही है? तेरी भाभी लागे बैठे जो ना कहा करे, तेरे तो बड्डी सै। ठीक सै बाबू, तन्ने तो नुए ज्ञान झाड़ने आवे। हाँ, ठीक सै बाबू, ना बेरा के है, ज्ञान झाड़ने की बात है। के काम था, कुछ काम था के? आ, इतनी बार हो गया ने, चाह पानी भी ना बना के दियो ने। देख दे सोनती हो, कह दे उन्हें। नाल बना के दे दे, बेटी नाल दे दे। ओहो, तू तो जान भी। अरे, तुम किस जा रहे थे? हाँ, मैं डॉक्टर के जा रहे थे। के बात होगी? डॉक्टर, इब के आग लग गई इसका जो डॉक्टर के जा रहे थे? पूरे 15 ना बोल्या करे, इतनी के समझाई थी उस दिन, मतलब समझाई कोनी इसने। कोई बात ना, बालक सै समझा खुद समझो तो ही ना समझाओ है। जा, कर ले आराम। ठीक है, क्या हो गया? इसके 4 बरस हो गए। हैं? अच्छा रे। ढंग तै चेक करवाई भी है के ना? सॉरी, चुप हो जागी के? माँ, फिर मेरी बात सुन, तन्ने तो इस बात का बेरा है, इसके बालक ना होते, तो बहम तो होए जा है, ढंग तै चेकअप करवाए भी के नहीं? ना, मेरे डॉक्टर बावली बहुत सै। डॉक्टर की एक आधी बै झूठी रिपोर्ट आ जा रहा, तन्ने के बेरा। है इसमें ना, क्या राखा तै गए कॉलेज में जाके, या है मतलब नाक माखी ना बैठन दे। बावली, तन्ने होना तो चाहिए राजी। देख, इसी भागवान आई सै वा बहू, अक ऊके आए पाछे या भी आस उम्मीद तो होगी। या बात तो सही है माँ। देखिए कितनी भागवान सै, अपनी गैल गैल इसकी भी उम्मीद पूरी कर दी। माँ, इसकी तो उम्मीद पूरी होगी। मर तो मैं गया ही बे, मन्ने न्यू बता, कौन सा कुआं में बड़ूं? तू क्यों मर गया? अच्छे घर में दो दो बालक घूमेंगे। बालक सै, बालकां कैसी बात ना करया कर। पढ़ ले अपना। और ना चा बना ल्या दे, तेरी माँ ने प्या दे, तो प्याली कट्ठी है। अच्छा, अपनी भाभी ने भी किमे बूझ ले, कते सिले की। ये बताया डॉक्टर ने बेटे? डॉक्टर ने आराम की बताई। आराम की बताई है। हाँ, बुरा गर्मी में नहीं रहना, और घणा काम नहीं करना। बेटा, ठीक। ये काम के में ऐसा पड़े थे। ये करवाऊंगे काम। काम तो कर लेंगे। अरे छोरी है, लखन लाले के अगला घर जाना है। बाबू, मेन बात तो उस पै आ जाओ। हाँ। ये न्यू बताओ, मैं दोनों बार कुकर सामूंगा। बेटा, या बात तो तू सही कहवे सै। भाई, मैं बोलूं तो या फिर मेरे सिर पर चढ़ेगी। थोड़े ही दिन से दूसरा ब्याह ना करे, तो यो आसो में तो होनी थी, भगवान ने तो देना ही था। ना, मेरे बाप ना डटया गया। ये भरे, इब के करूं? के बताऊं, मेरे तो किमे समझ में ना आता। तो एक काम कर, या नई बहू लेकर आ था ना, इसने इनके घर न खंदा दे। वाह माँ, बहुत सुथरी बात कही तन्ने। मन्ने न्यू बता, जब तई तान्या टाबर नहीं हो थे, हैं? ये बोली तू दूसरा ब्याह करवा ले, ये उसके भी आस है और उसके भी आस है, ये मैं उसने घरां छोड़ आऊं, मेरा दम पे ल्या राखी सै। बेटा, जब दोनों ते क्यूकर रहवेंगे? जब तई मैं न्यू कह दे थे, बालक ना होते, कमी सै, ये तो मैं कोसी में भी कमी ना काढ सकती। या बात तन्ने पहले नहीं दिखे थी, हैं? मन्ने के न्यू बेरा था। रहेंगी। या बूढ़ी होगी थी, रात तक जाना डट्या। ये तू बता। तन्ने कह तो दी, घर ना छोड़े। ये न्यू बता, मैं इसने किस मुंह तै घर ना छोड़ गया इनके? हैं? बेटा, बात तो घणी ए बड्डी होगी। अर मैं तो आपके में समझ में ना आ रही, अर के कहूँ अर के ना। माँ, ये तेरा समझ में आवे भी कोनी। ये समझ में मेरा आ रही सै, मन्ने मरना पड़ेगा ये। ना, ना, इसी बात करे सै बेटा, तन्ने ना खो सकते हम। अरे बावले, हम अर वे दो बालक जिन्हें धरती पे जन्म भी ना लिया सै, आंख भी ना खोली सै, अरे कित जाएंगे वे? कि जे तन्ने वंश बेल चलानी थी, वा तेरी गई चाल इब। ना बेटा, इसी बात ना कहवे। अपनी अगत खातर मैं अपनी कोख ने क्यूकर उजाड़ लूं रे? इतना अपना छोरा था, इतना प्यारा लागे, और वो किसी की छोरी है कोनी जी, तू न्यू कहण लाग रही छोड़, हैं? अपने पे बीते ना, जब बेरा पाटा माणस ने। सही कहवे है, बेरा तो जब पाटे सै, जब अपने पे बीते सै। अर इब तो मैं कोसी में के मैं कमी काढण जोगी भी कोन्या। तू के कहवे सै, तो मन्ने न्यू लागे है, किस मुंह तै मैं तानिया के स्यामी खड़ी होऊंगी। 70 बात सुना दिया करती, ये कमी सै, बालक ना होते, बांझ है, किते मुंह दिखाण जोगे कोना छोड़ रखे। अरे परमात्मा ने उसकी तो सुन ली, पूरी कर दी, उसकी नाड़ नीची। तन्ने तेरे मन की थी ना, वो पूरी करी, ये मैं ना मेरे मन की पूरी करूंगा, जो घर छोड़ के जाऊंगा। अमित, बेटा, ना जावे। एक दिन कही थी ना तेरे ताई, अब तेरा थप्पड़ तेरा ही लगेगा। मन्ने कही थी, भगवान जो कर चलाओगा, न्यू चलना पड़े है। तू भगवान ने अपना बल चलाना चाहे थी। मन्ने के न्यू बेरा था, मेरी औलाद मन्ने छोड़ के चली जाएगी। बेरा किसे ने कहेगा ना उनका। फिर आदमी वो लोभ में धस के ना वो हो जाए, मैं न्यू कर ल्यूं, मैं न्यू कर ल्यूं। मेरा तो एक सांस का भी कोन्या, दो लिकड़िया उल्टा होगा कि ना बावड़ के। ना जी, बहू के आगे भी अपने आप ने इतना छोटा महसूस करूँ, मैं क्यूकर नजर मिलाऊंगी? उसको छोड़ दे, जो करेगा वो करेगा बावली। या बात तो मैंने पहले भी ना सोची। मैं तो करण आला तो वो ही सै। इब तेरा माड़ा मन करे तो कुछ ना हो, छोड़ दे उसको, वो करेगा जो करेगा। ना रो।